ए भैया लोग सब कुछ करी हलो, बाकी शहर वाली लड़की से कबो प्यार मत करी हलो। अरे ई जेंगा अंग्रेजी में फटर फटर बोले लिसनु, वही अंग्रेजियों में प्यारो करे लिसन। एकनी के अंग्रेजी में प्यार करे के स्टाइल कुछ समझे में ना आवेला। लेकिन का बताई ये भैया लोग, हमारा प्यार भइल नु तो उहो एगो शहरे वाली से भइल। ऊ कहाँ इंग्लिश मीडियम में पढ़ेली, हम कहाँ गांव में सरकारी स्कूल में पढ़ेनी। हमनी के जोड़ा भगवाने लगोइले बाणे। ऊ तो इंग्लिश मीडियम में पढ़ के अपन दिमाग बढ़ावेली, और हम तो सरकारी स्कूल में पढ़ के एक हथरिया खिचड़ी खानी और जाके दूसरा केहू के खेत जियान करेनी। जब हमार जान शहर से पढ़ाई क के गांव में अइली तो हमारा के मिले के बुलावली। तो हम भैया गांव के पोखरा में कूद के हिक भर नहैनी, आ पोटा प्लस शैम्पू लगा के एकदम चेहरा के गमका लेहनी। सूट सलवार पहिर के उनकरा से मिले चल गईनी। ऊ तो सटल सटल जीन्स आ फाटल फाटल शर्ट पहिर के मिले आइल रहली। उनकरा के देख के तो हमारा मन में कुछ कुछ होखे लागल। हम सोचनी कि आज चुमा बहुत बरियार मिली। हम जैसे ही उनकरा लगे गईनी, जान हमार देख के एकदम मुस्कुराए लगली, आ बड़ी प्यार से कहली कि मेरे बाबू हग दो ना। का बताई ये भैया लोग, हगे वाला बात सुन के हम तो टेंशन में पड़ गईली। अरे हमार जान मिले बोलाइले बाड़ी कि हागा हगी कर खातिर बोलैले बाड़ी। कहनी बात तोरा के ई का बोलतारू हो, कि प्यार मोहब्बत करे के समय ह कि हगे के समय ह। लेकिन हमार जान इंग्लिश मीडियम वाली ऊ खाली हर बतिये पर यही कहत कि बाबू हग दो ना। हम उनकरा से दोनों हाथ जोड़ के कहनी कि जानू हो, अरे हम घर ही से क के आइल बानी, तो फिर काहे के कहतारू हगे खातिर। बाकी हमार जान कुछ सुने के तैयारे ना रहली। बार बार कहस कि बाबू हग दो ना, बाबू हग दो ना। तब हमरो खीस बढ़ गई ये भाई। तब का बताई ये भैया लोग, वही जब फटाक दे पैंट खोलनी आ हगे खातिर बैठ गईनी। हम तो घर ही से सतुआ खा के गई रहनी, पूरा एक कट्ठा में छितार देहनी। अब हमार जान देख के चिल्लात भागल बाड़ी वजह से। हम पैंट धैले दौड़तानी, कहतानी कि ए रानी, अरे काहे भागतारू हो, तू ही नु कब से हल्ला कैले रहलू हो कि बाबू हग दो ना, हग दो ना। लब हग देहनी, कर प्यार तू।